काकी घिया दे के गई थी, घिया की सब्जी बना लूं। माँ! हाँ बेटी। माँ, उरै आइयो। मैं नू पूछूं थी, काकी घिया दे के गई थी, काची काची घिया, इसे की सब्जी बना लूं के? हाँ बेटी, सै तो काची काची। फिर कुलदीप कौन खावैगा बेटी? तो माँ इब एक बात बताओ, एक माणस खातर सारे भी सर रह जावां, इब वे ना खावां तो के घिया ही ना बणेगी घर में? बेटी, छोरा ना खावैगा तो फिर के खाणा होया है? तो लास्सी गेल्यां खा लेंगे, और किमे ले लेंगे, गैल चटनी ले लेंगे। ठीक सै बेटी, उसके खातर फिर दोबारा दाल बना दी थोड़ी सी। इब दाल का पतीला न्यारा चढ़ाओ। तो बेटी, बनानी तो पड़ेगी, मजबूरी है, ना खाओ तो। ठीक सै। अब बेटी, तू इतनी गुस्सा क्यां तै हो रही है? ना। घूमण ना गया ज्यां तै तो नहीं हो रही? ना, मन्नै के मतलब है, ना घूमण गए तो टाल सही। बेटी, उसका सुभाव ऐसा सै, वो और तरीका का छोरा सै, वो ना मानै इन्नै घूमणे घामणे नै। और तरीका क्या होया करै? बेटी, उसकै पसंद कोनी है घूमणे घामणे। तो सुभाव ब्याह बाद बदलना पड़ता होगा माँ, के नहीं? अक आदमी उसा ही रह जा है। हाँ बेटी, मैं तो मानी तेरी बात। बस तो फिर। फिर समझण की कोशिश कर बेटा थोड़ा सा। समझ तो गई, मन्नै कौन सा मुंह सुजा लिया, घर का काम कोनी कर रही, नहाई धोई कोन्या, सुथरे पहर रही ओढ़ रही कोन्या, के ना करया। आसण पाटी लेके तो सुत्ती कोन्या मैं, अक मुंह फुला के आसण पाटी ले राखी है माँ। कोई बात ना बेटा, नू तो कोनी कहंदी मैं, तू रूस रही है। अर या घिया अपणा खातर बना ले, फिर थोड़ी दाल मैं बना दूंगी बाद में। मैं ही बना लूंगी, उसकी कोई जरूरत कोनी माँ। हाँ, अरे मेला होगा अपणा, फिर मेला में चलां बेटा सारी। ठीक सै माँ। अरे डट जा, सारी हाण चलो चल। वो पैरां नै टेक लिया कर घर में भी, 2 मिनट म्हारे तै बतला लिया कर। तो ड्यूटी पे नहीं जाओगे माँ? हाँ, ड्यूटी पे तो सब जा, मेरा ड्यूटी पे टेम तै पहला ही भाज लिया है ड्यूटी। माँ, फिर जावांगे लेट, सुणांगे किसे की दो बात, के फायदा है? अर थोड़ी बहू की भी सुण लिया कर बेटा, वाकई में कब है? हैं, नुए खिज्या खिज्या रहवै है तू, के बात? के ना सुणदा माँ बहू की? के सुणदा? घिया की सब्जी ना खाऊं, चप्पल कद्दू ना खाऊं, ये बदल ले थोड़े है विचार तेरे। तो माँ एक बात आना, तन्ने बेरा है, जो सब्जी पसंद है कोनी, किस तरह खा लूं फिर मैं? मैं नू ना कहंदा माँ मेरे खातर पनीर बना दे, मैं नू चटनी रगड़ दो, मिर्च दे दो, उससे तो खा लूंगा। फिर कोन्या पसंद वो सब्जी, कोन्या माँ, जबरदस्ती थोड़ी खा लूंगा मैं। मतबल चटनी का कोनी होंदा, सारे सब्जी खावां अर तू चटनी खावै। अर जो उसनै नू कह दे, स्याणी तू जो बनाओगी ना, मैं वो ही खा लूंगा। इस बात में कितना वो है? माँ बेरा के है, झूठ बोलने में क्या नहीं जानी है। खामखा उसने राजी राखूं, झूठ बोल बोल के के फायदा? सच बोल दे तो बढ़िया था आदमी। झूठ बोलण की ना है, रोटी खांदे हाणी फिर नू कह दे, स्याणी थोड़ी चटनी और रगड़ दे, वो भाज के मिर्च ले आवा सेक कने। माँ, एक बात बताऊं, देख, दारू मैं पींदा ना, मीट मैं खांदा ना, कोई ऐब मेरे में कोनी, ठीक है? ये जो मेरे सिद्धांत है, वो सिद्धांत हैं। अब तो तेरे में यो सै, बस खरा जवाब दे दे 1 मिनट में। बस यो गलत थोड़ी है माँ। हैं? उरे तै लगा ले, उदन वा नू कह थी मैं घूम के आऊंगी, पट दे नाट गया तू। तो माँ फिर वही बात कर, मैं पहले गया हूँ कदे घूमण? ना गया तो जब तू कहंदी हो ना बेटा, इतनी तो घूम यार था, ब्याह बसन टाल कर दी, तो अच्छा कोन लागे। पहला कोनी गया, इब तेरे गैल जाण आली सै घूमण। माँ सुण, मैं कोन जांदा, उसने तो कोन नाटदा जाण खातर। चले जाओ, घूम आओ, पैसे ले जाओ, स्कूटी ले जाओ, और क्या करूँ तू बता। बेटा फर्क सै, एक तो वो उनके गैल ही जावे और एक तेरे गैल जा, वो आप आपके लोगां गैल हो लेंगी, वह किसके गैल होवे? एक बात बताऊँ माँ, अगर वा नू चाहो ना जी हजूरी करूँ, उसका आगे पाछा हांडूं, तो मेरे बस का काम कोनी। खाण नै, पहण नै, पीण नै, जो चाहिए मैं सब किमे ल्याके दूँ हूँ, ठीक है? ना परेशान करता, ना गाल दुपड़ करता, ना मारता। और ये जी हजूरी अपना भाव कोनी। जी तू के नया लिया है? तो वो बस। तो मैं ल्या दूं सारी चीज घर में। तो बस तो मैं और क्या करे यार आदमी? ये ना होंदी बेटा। मैं दुखी करता हूँ तो कहंदा अच्छा लगे, जी हजूरी करूंगा तेरी बस। दुखी कर दिया मन उसका। आंसू आंसू बोल्या कर, बुझ्या कर स्याणी, तने के चाहिए? किते घूम के आना है? चाहिए मेरा जी। जी चाहिए। दे दूं। बदलाव ले थोड़ा सा। ए माँ, दिमाग खराब रखा है बाप की ढाल। तो बाप वाले गुण तो आवेंगे। प्रिया, ले चाय पी ले। ना राखी, कोनी मेरा जी बस। क्यों, क्या होया? कुछ ना है, दिमाग खराब हो रहा है ना। ले घणी टेंशन ना ले, जाडा हो रहा, ले चाय पी ले, गरम गरम है। सिर तो हल्का हो गया बेबे थोड़ा। हो जाओगा आराम, गरम गरम चाय पिए ना। राखी। मेरा जी घबरा रहा बहुत तेज। राखी, राखी। भाभी। सांस। क्या हो गया भाभी? सांस कोनी आंदा। भाभी, हो क्या गया? माँ, भाई, भाभी। ये क्या हो गया? माँ, भाभी के फिर, भाभी। हट, हट, हट। भाभी। प्रिया। तेरा नहीं भाई। आए। यार, राखी भी आड़े ही खड़ी थी। राखी। क्या हो गया इसका? प्रिया। भाई, ये ठंडी पड़ी सारी, डॉक्टर के ले चाल के। होया के इसका? बेरा नी भाई, राखी भी आड़ै खड़ी खड़ी देखै थी, अर भाभी के बेरा नी के हो रहा। बोल ना राखी, के हो गया इसके? बतावेगी के? होया के है, जहर दिया हमने इसते। जहर? जहर? हाँ, इस परिवार की इज्जत खराब ना होण दूं मैं। इसा के कर दिया फिर इसने राखी? इसने तो वो काम कर दिया जो ना होणा था, कदे सोची भी ना थी। जब या पूजा के साथ कमरे में बात करे थी ना, सारी सुन ली मन्ने। पूजा, मैं न्यू कहूँ थी, तू जाइए ना बेबे, तू काल भी कहण लाग रही थी सीनू तै कि मैं जाऊंगी, जाऊंगी। प्लीज, मेरा तेरे सहारे जी लाग रहा है इस घर में, नहीं तो मेरा तो रहना भी मुश्किल हो जाएगा। तू कित्ते ना जाइए। के बात है प्रिया, तू इतनी उदास क्यों रह है? तू मेरे ते बता, के बात है? ना ना, इसी कोई बात कोन्या, बस तू जाइए ना। तू बता, मेरे पे भरोसा कर, मैं इतने दिन की रहूं हूँ तेरे धोरै, भरोसा करके देख। जिठानी कोन्या, मैं तेरी दोस्त हूँ, बता मन्ने के बात है। पूजा, बस के बताऊं, समझ में नहीं आ रहा मेरे साथ यो सब के हो गया। अर अबे तो पूरी जिंदगी पड़ी है, एक डेढ़ महीना में मेरा यो हाल हो गया, तो आगे पूरी जिंदगी किस तरह निकलेगी? तू बात तो बता, हर बात का समाधान हुआ बावली। तू बात ना बताओगी तो हम भी क्या समाधान करेंगे? पूजा, के बताऊं, कदे तू मन्ने ना गलत समझ बैठे, बस जै मारे ना बता पा रही मैं। मैं तन्ने कोना गलत समझू बावली, बता मन्ने के बात है। पूजा, देख, शुरू में रिश्ता करके आए ना, जब तन्ने बेरा है कितनी चीजें खराब हो गई थी, मन्ने परवीन पसंद ना था और कुलदीप गेल्या ब्याह करवाना था मन्ने, वो चीज फिर मेरी माँ ने भी मान ली, राखी ने भी मान ली, इस घर में मैं ब्याही भी आ गई। पर इस घर में आए पाछे मैंने नेचर देखा ना कुलदीप का, तो मेरी तो बिल्कुल भी फीलिंग अटैच ना हो रही उसके साथ में। और मेरा तो परवीन की तरफ ध्यान जा हर चीज पे। परवीन राखी का कितना ध्यान रखे है, कितनी संभाल करे है उसकी, आगे पाछे घूमे जा है, घुमाना फिराना, छोटे मोटे गिफ्ट लेके देता रहे उसने। कितनी खुश है वो परवीन के साथ। और यो, इसका तो बोलण का भी सुख कोना, इसकी तो राजा महाराजा की ढाल सेवा करे जाओ, बस हाथ पैर दबाए जाओ, मालिश मारे जाओ इसका, और कुछ नहीं चाहिए इसने। ना यो ढंग तै बोलता, ना ढंग तै बात करता, इतना रूड बिहेव रखा है। तन्ने भी देखा होगा ना उस दिन, घूमण जाओ थे, सब कितने राजी हो रहे थे, पर यो, इसका तो अलग है मुंह चढ़ रहा था। और बस कुछ हो बेबे, मन्ने बहुत घुटन हो हमारे रिश्ते में, जम्मा भी पसंद नहीं है मन्ने। प्रिया, तू के बोलण लाग रही है? अगर कुलदीप तेरे हिसाब ते ना चाल रहा तो तू उसके हिसाब ते चाल ले। लोग लुगाइयां में तो यो ही समाधान हो है। पूजा, पर मैं उसके हिसाब ते किस तरह चालूं? उसका नेचर बिल्कुल भी पसंद कोनी मन्ने। और फिर किमे परवीन भी इसे घर में रहण लाग रहा है, इब मेरे दिमाग में बार बार या बात आवे है कि काश मैं परवीन गेल्या ब्याह करवाती। इब मेरा उसकी तरफ ज्यादा ध्यान जा है, सिर्फ इस वजह तै कि वो राखी का कितना ध्यान रखे है। अगर मेरा परवीन गेल्या ब्याह हो जाता तो राखी की जगह आज मैं होती, और जिस तरीके तै परवीन राखी का ध्यान रखा, वो मेरा ध्यान रखता, और मैं कितनी खुश होती। तू न्यू सोच, के करूँ मैं? तू बता पूजा, मैं न्यू सोचूं कि मैं अपनी माँ तै बात करके देखूं, और मन्ने बेरा है, राखी इतना तो मेरे बारे में सोचेगी, राखी तलाक दे देगी परवीन तै, और मैं कर लूंगी परवीन गेल्या रिश्ता, मैं परवीन गेल्या ब्याह कर लूंगी, मेरा कोई दिक्कत कोनी। करूं के मैं या बात मेरी माँ तै? प्रिया, या तो गलत बात है। उस टाइम पर कच्चा रिश्ता था, और इब तो सबने सब कुछ बेरा लाग गया। अगर इब तू कुछ करेगी तो सबकी इज्जत खराब होएगी। और अगर कुछ नहीं करूंगी तो मेरी जिंदगी खराब होगी। मन्ने ना बेरा, मैं भी यही चाहूँ बस कि राखी का परवीन तै तलाक हो जा और मेरा परवीन गेल्या ब्याह हो जा। सच बताऊं पूजा, तू मन्ने गलत मत समझ प्लीज, पर मेरी फीलिंग परवीन की तरफ अटैच हो रही है। मेरा ध्यान उसे की तरफ रहा है, कुलदीप की तरफ नहीं। कुलदीप का नेचर बिल्कुल भी बढ़िया ना है। मैं तो शक्ल शक्ल देख के डूब गई। मन्ने नू ना बेरा था ये इस तरीके तै जिंदगी खराब करेगा मेरी। मन्ने नू ना बेरा था प्रिया, तू इतनी ज्यादा गिर जागी और मैं भूल जाऊंगी कि तू मेरी सागी बाण है। ना तो मैं इस परिवार की इज्जत खत्म होण दूं और ना मेरी माँ की नाड़ झुकण दूं। ना तो मैं इस घर की इज्जत खराब होण दूं, ना मेरी माँ का सिर झुकण दूं। जो मन्ने सही लाग्या, वो मन्ने कर दिया। इब चाहे थम मन्ने पुलिस में पकड़वाओ या छोड़ो, कोई सजा दो, मंजूर है मन्ने। बेटी, तन्ने बात सुनी थी तो म्हारे तै बतानी तो थी, जहर नहीं देना था। अरे छोरा ने भी मैं रोया करदी, भाई तेरा सुभाव बदल ले, अरे बदल ले। यो घर का नाश मेरा होना था, किसी का किमे ना बिगड़्या। माँ, तू बेशक कहे जा मन्ने, पर मेरे में कमी के है, नू तो बता दे। स्वभाव, स्वभाव, बस एक बात सीख ली। तू इसने कोनी देखदी? पहले तो परवीन पसंद कोनी था इसके, ये मैं पसंद कोनी। इसकी रोज पसंद बदले ना, उसने कोई पसंद ना करे। थोड़ा अच्छा लग गया, उसे गैल हो लिया ना। ठीक सै, ठा ल्यो इस नाड़ तै, हाथ पे के राखूं मैं। देख ले भाई, मैं माँ कर दे रे कर।